बोल सियावर रामचंद्र की। भज ले ना सिया राम ला, गा ले ना प्रभु राम ला। भज ले ना सिया राम ला, गा ले ना प्रभु राम ला। भज ले ना सिया राम ला, गा ले ना प्रभु राम ला। भज ले ना सिया राम ला, गा ले ना प्रभु राम ला। भज ले ना सिया राम ला, गा ले ना प्रभु राम ला। भज ले ना सिया राम ला, गा ले ना प्रभु राम ला। मोह माया में जिंदगी भुला गे, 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 भुला गे प्रभु नाम ला। भज ले ना सिया राम ला, गा ले ना प्रभु राम ला। भज ले ना सिया राम ला, गा ले ना प्रभु राम ला। भज ले ना सिया राम ला, गा ले ना प्रभु राम ला। भज ले ना सिया राम ला, गा ले ना प्रभु राम ला। भज ले ना सिया राम ला, गा ले ना प्रभु राम ला। अब दाई दीदी महतारी हो, आप जम्मो झन मन सुघर कर ले भगवान के कथा प्रसंग ल सुने बर सकलाए हो, त आप जम्मो झन ल सीधा सीधा कथा प्रसंग से जोड़े के प्रयास करबो नगा। सिया राम। जय सिया राम। रामा हो, रामा हो, राम, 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 रामा हो, रामा हो, राम। रामा हो, राम, रामा हो, रामा हो, राम। रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो, राम। गौरी के लाला गजानन रामा, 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 रामा। गौरी के लाला गजानन रामा, पइया लागंव तोर हो। ये पावन ग्राम के जम्मो बड़े बुजुर्ग सियान मन ला सादर प्रणाम हे। अउ जम्मो राम भक्त संगवारी मन ला जय जय सीताराम हे। रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो, राम, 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 रामा हो, रामा हो, राम। त आवव दाई दीदी महतारी हो, आप जम्मो झन ल सुघर कर ले माता भगवती धरा के पावन कथा प्रसंग से जोड़े के प्रयास करबो नगा। सिया राम। जय सिया राम। जेन कथा ला हमर गुरुदेव परम आदरणीय श्री भुवनेश्वर प्रसाद साहू जी ह नारी अंग कल्याण से लेके हमन ला सुनाए रहिसे हे, आज उही कथा ला आप जम्मो झन के बीच में परोसे बर जात हन नगा। सिया राम। जय सिया राम। अउ गुरुदेव ला सुमरन करके अउ गणेश देव ला सुमरत हंव राम। अउ श्री हरि ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। श्री हरि ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। श्री हरि ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। श्री हरि ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। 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 श्री हरि ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। श्री हरि ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। श्री हरि ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। श्री हरि ला नमन करके कथा आरंभ करत हंव राम। अब वही कथा ला आप जम्मो झन के बीच में परोसे के प्रयास करबो दाई दीदी महतारी हो, जेमे माता सती धरा हा कइसे ढंग ले माता यशोदा के पुनर्जन्म के रूप में जन्म धरिस हे, उही ला आप जम्मो झन के बीच में परोसे के प्रयास करबो नगा। सिया राम। जय नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। भज मन नारायण नारायण नारायण। सुघर अकन ले वैकुंठ लोक में पहुंच जाथे, सुघर दोनों हाथ ला जोड़ के सुघर प्रणाम विष्णु भगवान, प्रणाम माता लक्ष्मी, अइसे कहि के सुघर माथ ला नवा के प्रणाम ला कर देना गा। सिया राम। जय सिया राम। भगवान श्री हरि विष्णु कहिथे, खुशी रहा नारद मुनि, खुशी रहा। अइसे कहि के, हे नारद मुनि, आज ये वैकुंठ लोक में आपके कइसे आना होइस, एकर काय कारण हे, तेला मोला बताए के प्रयास करो, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। नारद मुनि कहिथे, हे प्रभु, मैं हर ये वैकुंठ लोक के तीर ले जावत रहेंव, त आपके दर्शन के इच्छा मन म जागृत होगे, त उही इच्छा पूर्ति खातिर आए हों, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। हे प्रभु, फेर आपके दर्शन ल करेंव, त मोर मन म एक ठन प्रश्न अउ एक ठन शंका ह उत्पन्न होगे, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। भगवान विष्णु कहिथे, हे नारद मुनि, कइसन प्रश्न हे, काय शंका हे, तेला बताए के प्रयास कर, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। नारद मुनि कहिथे, हे प्रभु, आप मन ह ये धरती लोक म बार-बार मानुष के जन्म धरथव प्रभु, मानुष योनि म जन्म धरथव, एकर काय कारण हे, तेला मोला बताए के प्रयास करो, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। अतकी बात ल सुने भगवान श्री हरि विष्णु कहिथे, हे नारद मुनि, विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। हे नारद मुनि, मोर ये धरती लोक म अवतार धारण करे के, जन्म धरे के अनेकों कारण हे नारद मुनि। फेर उही अनेकों कारण में से एक ठन कारण आज तोला बतात हों, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। जेकर खातिर, जेकर कर्जा ला चुकाए बर मोला द्वापर युग म पुनः जन्म धरे बर लगिस, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। हे नारद मुनि, ये ह सतयुग के गोठ हे। उस सतयुग में एक झन ऋषि द्रोण रहे अउ ओकर धर्म पत्नी देवी धरा रहे, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। देवी धरा रहे, सुघर अकन ले अपन पति के सेवा ला करत करत पतिव्रता धर्म ला निभावत रहे अउ सुघर अकन ले सती नारी रहे, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। जेकर सतीत्व के परीक्षा ले बर हमन मन म विचार करेन नारद मुनि, अउ मन म विचार करके परीक्षा लेके ठाने हन, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। जेकर परछो ले बर भगवान भोलेनाथ ह रूप धरिस डोकरा के, अउ देवी काली बनिस डोकरी, अउ मैं लइका के रूप ला धरे हों, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। अउ सुघर अकन ले ये रूप ला धर के परछो ले बर चले हन, कथे ना गा। सिया राम। जय सिया राम। सोना नइ मांगों मैं हा, चांदी नइ मांगों मैं हा। सोना नइ मांगों मैं हा, चांदी नइ मांगों मैं हा, सोना नइ मांगों मैं हा, चांदी नइ मांगों मैं हा। चरण के धुर्रा तोर मांगों, रघुराई हो रामा, चरण के धुर्रा तोर मांगों, रघुराई हो रामा, चरण के धुर्रा तोर मांगों। सोना नइ मांगों मैं हा, चांदी नइ मांगों मैं हा, सोना नइ मांगों मैं हा, चांदी नइ मांगों मैं हा, चरण के धुर्रा तोर मांगों, रघुराई हो रामा, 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 चरण के धुर्रा तोर मांगों। अब वही समय के बात हे दाई दीदी महतारी हो, ऋषि द्रोण रहे सुघर अकन ले नगर म भिक्षा मांगे बर चल देथे ना गा। सिया राम। जय सिया राम। अब ए डहर ले सुघर भेष ला बदल के डोकरा के रूप म भगवान भोलेनाथ अउ डोकरी के रूप म देवी काली अउ सुघर अकन ले संभत भगवान विष्णु लइका के रूप ल धर के माता धरा के दुवारी म पहुंच जथे ना गा। सिया राम। जय सिया राम। अउ दुवारी म पहुंच पहुंच के किथे, "हे माता, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि माता, भिक्षाम देहि।" अइसे कहि के हांक ल पारथे न गा सिया राम। जय सिया राम। जेकर आरो ल पाथे माता धरा ह, त सुघर कन ले कुटिया ले निकलथे अउ देखथे का, आज मोर घर में पहुना आहे। अइसे कहि के सुघर कन ले दुनों हाथ ल जोड़ के, "पहुना महाराज, पांव परत हंव, पहुना महाराज, पांव परत हंव।" अइसे कहि के सुघर आशीर्वाद लेथे न गा सिया राम। जय सिया राम। हे पहुना महाराज, आवव पहुना महाराज, ये गरीब के कुटिया में आप मन के स्वागत हे प्रभु। आव, अइसे कहि के भीतरी म बुलाथे न गा सिया राम। जय सिया राम। सुघर लोटा म पानी ल धर के सुघर चरण ल पखारथे अउ सुघर कन ले चटई ल बिछा के आसन ल पाव कहि के आसन म बइठारथे न गा सिया राम। जय सिया राम। आसन म बइठारथे अउ सुघर कन ले माता सती धरा रहे सुघर सेवा ल करे बर लग जथे न गा सिया राम। जय सिया राम। ओतकी बेर के बात हे दाई दीदी महतारी हो, लइका किथे, "हे दाई, हमन ह अड़बड़ धुरिया ले आहन दाई, अड़बड़ धुरिया ले आहन वो। अउ मोर दाई ददा ह चार दिन ले कहीं खाए नइ हे दाई, कहीं खाए नइ हे।" अइसे कहन लगे न गा सिया राम। जय सिया राम। हे दाई, मोर दाई ददा हे ते मन ना, चार दिन के लालन भूखन हे दाई, चार दिन के लालन भूखन हे। थोकिन जेवन जेवा देतेव, त तुहर गजब उपकारी होतिस दाई, गजब उपकारी होतिस। अइसे कहि के माता धरा ला लइका ह सुघर चेतावन लगे न गा सिया राम। जय सिया राम। माता धरा अतकी गोठ ल सुने किथे, "हे पहुना महाराज, मोर घर में अभी काहीच नइ हे पहुना महाराज, मोर स्वामी ह भिक्षा मांगे बर गे हे, वो भिक्षा ल मांग के आही ना, तहन मैं ह आप ल जेवन करा देहूं पहुना महाराज, जेवन करा देहूं। जब तक के आप मन ह ये लोटा के जल ल ग्रहण कर लेवव अउ थोड़किन अपन भूख ल शांत करे के प्रयास करो," कथे न गा सिया राम। जय सिया राम। माता सती धरा रहे पहुना मन ल सुघर जलपान ल करा देथे दाई दीदी महतारी हो, अउ ऋषि द्रोण के आए के अगोरा ल करन लगे न गा सिया राम। जय सिया राम। भजन बिना राम अउ मनवा नइ माने भजन बिना। भजन बिना राम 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 भजन बिना। रामा भजो रामा भजो रामा सिया राम। भजन बिना राम मनवा नइ माने भजन बिना। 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 अब वही समय के बात हे दाई दीदी महतारी हो, बेरा ह धीरे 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 पहावत रहे। लइका फेर किथे, "ए दाई, अड़बड़ बेरा होगे दाई, अड़बड़ बेरा होगे वो। अब ले तोर स्वामी नइ आहे दाई, अब ले तोर स्वामी नइ आहे, हमन गजब भुखा गे हन," कहन लगे न गा सिया राम। माता सती धरा किथे, "हे पहुना महाराज, थोड़किन अउ अगोरा ल कर लो पहुना महाराज, थोड़किन अउ अगोरा ल कर लो," कथे न गा सिया राम। लइका किथे, "हे दाई, अड़बड़ घलो लबारी मारथस वो दाई, अड़बड़ घलो लबारी मारथस। तोर अतिक बड़े कुटिया हे दाई, जेमे तुम्हर घर में खाए बर कहीं नइ होही," कहन लगे न गा सिया राम। अतकी बात ल सुने माता धरा किथे, "नहीं पहुना महाराज, नहीं पहुना महाराज, मैं लबारी ल नइ मारत हों, मोर घर में कहीं नइ हे पहुना महाराज। मोर स्वामी ह भिक्षा मांगे बर गे हे पहुना महाराज, भिक्षा मांग के आही, तहन मैं आप ल जेवन ल करा देहूं," कथे न गा सिया राम। जय सिया राम। लइका किथे, "ठीक हे दाई, ले एक कनिक अउ देख लेथन वो, एक कनिक अउ देख लेथन। फेर दाई, जल्दी हमन ल कहीं खवा दे दाई, नहीं ते हमन ल तोर दुवारी ल छोड़ के जाए ल लगही," कथे न गा सिया राम। जय सिया राम। अतकी बात ल सुने माता धरा किथे, "नहीं पहुना महाराज, पहुना महाराज, आप मन मोर दुवारी म आए हो पहुना महाराज। अउ मोर दुवारी ले बिना खाए पिए लांघन भूखन जाहू त मोला पाप लगही पहुना महाराज। मोर सती धर्म ला दाग लग जाही, दाग लग जाही। अइसे कहिके माता सती धर रहे महतारी हो, पहुना महाराज ला एक कनिक अउ दम धर पहुना महाराज, एक कनिक अउ दम धर ले। अइसे कहन लगे लगा सिया राम। माता सती धर रहे, घर के मुहाटी म निकल जथे अउ अपन स्वामी ऋषि द्रोण के अगोरा म लग जथे लगा सिया राम। खोजे ला हंसा कहाँ पाबे रे, खोजे ला हंसा कहाँ पाबे राम। खोजे ला हंसा कहाँ पाबे रे, खोजे ला हंसा कहाँ पाबे राम। खोजे ला हंसा कहाँ पाबे रे। स्वामी, कहाँ हस प्रभु? खोजे ला हंसा कहाँ पाबे रे, खोजे ला हंसा कहाँ पाबे राम। खोजे ला हंसा कहाँ पाबे रे, खोजे ला हंसा कहाँ पाबे राम। घट घट म बसे हे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ पाबे। घट घट म बसे हे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ पाबे। कब आबे स्वामी, कब आबे हमर घर म पहुना, पहुना। ए डहर बेरा धीरे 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 पहावत रहे महतारी हो। लइका किथे, "हे दाई, अड़बड़ बेरा होगे दाई, अड़बड़ बेरा होगे वो। अब ले तोर स्वामी नइ आहे दाई, त हमन हा पर के दुवारी जात हन दाई, पर के दुवारी जात हन वो।" अइसे कहन लगे लगा सिया राम। अतकी बात ल सुने माता धरा किथे, "नहीं पहुना महाराज, नहीं पहुना महाराज, आप मन मोर दुवारी ले लांघन भूखन जाहू पहुना महाराज। अइसन, अइसन नहीं होन देवंव पहुना महाराज, अइसन नहीं होन देवंव।" अइसे कहिके माता धरा रहे, पहुना ला बोलन लगे लगा सिया राम। जय सिया राम। लइका किथे, "हे दाई, तैं ह चाहत हस ना कि हमन ह तोर घर ले लांघन झन जान, त हमन ल तैं ह जेवन ल करा दे दाई, जेवन ल करा दे, अउ नहीं ते हमन ह जावत हन," कथे न गा सिया राम। जय सिया राम। नहीं पहुना महाराज, नहीं पहुना महाराज, ये नगर ह तीर में हावे पहुना महाराज, मैं जावत हंव अउ सामान लेके आवत हंव। पहुना महाराज, मैं तुमन ला बिना जेवन कराए अपन दुवारी ले नहीं जान देवंव पहुना महाराज, नहीं जान देवंव पहुना महाराज। मैं तुरते जाहूं अउ तुरते आ जाहूं। तुमन घर च में रहो, घर च में रहो। अइसे कहिके माता सती धरा रहे, झोरा ला धरथे अउ नगर डहर चलन लगे न गा सिया राम। जय सिया राम। मोहनी मुरतिया ल तोर नैना म निहारे हंव। आँखी के आंसू म चरण तोर पखारे हंव। ए मया के मारे मैं हर हूँ, आंसू म अपने पाँव ल धोहूँ, तब मोर छाती ह जुड़ाही, मोर घर राम जरूर आही। आही गा, मोर घर राम जरूर आही। मोर घर राम जरूर आही, आही गा, मोर घर राम जरूर आही। मोहनी मुरतिया ला तोर नैना मा निहारे हंव। हे पहुना महाराज, मैं सामान लेके आवत हंव पहुना महाराज। मोर आवत ले मोर घर के दुवारी में छोड़ के झन जाहू पहुना महाराज। मया के मारे मैं हर हूँ, आंसू म अपन पाँव ल धोहूँ। मया के मारे मैं हर हूँ, आंसू म अपन पाँव ल धोहूँ। तब मोर छाती जुड़ाही, मोर घर राम जरूर आही। मैं आवत हंव पहुना महाराज, सामान लेके आवत हंव। मोर घर राम जरूर आही, आही गा, मोर घर राम। मोला सम्मान दे दे बनिया महाराज, मोला सम्मान दे दे बनिया महाराज। का लेबे देवी, का लेबे वो? आलू लेबे के भांटा लेबे, चाउर लेबे के दार लेबे वो? का लेबे? तैं हर सोच ले अउ विचार ले, अउ का लेबे तेला निमार ले। अइसे कहिके बनिया माता धरा ल कहन लगे ना गा, सिया राम। जय सिया राम। माता धरा कथे, हे पहुना महाराज, मोर घर म पहुना आहे, हे बनिया महाराज। अच्छा। मोर घर म पहुना आहे। जेन ल मैं हर जेवन करहूं बनिया महाराज, मोला सम्मान दे दे बनिया महाराज, मोला सम्मान दे दे। ए देवी, का लेबे वो, का लेबे? का लेबे तेला तो बता वो। अइसे कहिके बनिया ह पूछन लगे ना गा, सिया राम। जय सिया राम। माता सती धरा कथे, हे बनिया महाराज, मैं तोर दुकान ले अनाज लेहूं, ये साग भाजी ल लेहूं बनिया महाराज। फेर मोर करा तोर मोल ल चुकाए बर रुपया पइसा कौड़ी कहीं नइ हे बनिया महाराज, कहीं नइ हे। अइसे कहिके माता धरा रहे, बनिया ला कहन लगे ना गा, सिया राम। जय सिया राम। अतकी गोठ ल सुने बनिया कथे, उधारी मा सामान बेचो, उधारी मा। यहाँ बिहनिया के बइठे बइठे सच्चा होगे करे। अभी तो मोहनी घलो नइ आय हो। मोहनी। अउ मोर उधारी मा सामान मांगे बर आगे हस। ए दे, मैं तोला उधारी मा सामान नइ दे सकंव, नइ दे सकंव। ए दे, मोल चुका, अउ सामान ले जाव। फेर बनिया उधारी मा सामान नइ देवे। अइसे कहिके बनिया महाराज रहे माता सती धरा ल धुतकार देथे ना गा, सिया राम। जय सिया राम। माता सती धरा कथे, हे बनिया महाराज, मैं तुम्हर पाँव परत हंव बनिया महाराज, मोला सामान दे दे बनिया महाराज, मोला सामान दे दे बनिया महाराज, मैं तुम्हर पाँव परत हंव कथे ना गा, सिया राम। जय सिया राम। बनिया कथे, वो दाई, मैं ह तोला उधारी नइ देंव केहेंव ना, त तोला उधारी नइ देंव वो, त इहां ले जा, त इहां ले जा। अइसे कहन लगे ना गा, सिया राम। जय सिया राम। माता धरा कथे, हे बनिया महाराज, मोर घर म पहुना आय बनिया महाराज, मोला उधारी सामान दे दे बनिया महाराज, मोला उधारी सामान दे दे बेला, तोर गजब उपकार होही बनिया महाराज, गजब उपकार होही। अइसे कहिके माता सती धरा रहे बनिया ला आग्रह करथे ना गा, सिया राम। जय सिया राम। बनिया कथे, वो तोला नइ देंव केहेंव ना, उधारी में सामान नइ देंव, त नइ देंव। ये ले धर, ये धर कटोरा ला जा। अब ये रस्ता के रेंगइया, अवइया जवइया, ये गांव के रहवइया ला ते भीख मांग के ला ले। फेर मोर मोल ला चुकाबे ना, तभे तोला सामान देहूं वो, तभे तोला सामान देहूं। अइसे कहन लगे ना गा, सिया राम। जय सिया राम। माता सती धरा कथे, हे परमात्मा, ये कइसन दिन देखावत हस परमात्मा? मोर घर म पहुना आय, जेन लांघन भूखन हे। अउ ये बनिया कथे, भीख मांग के ला, फेर मोर मोल ला चुका दे कथे। परमात्मा, हे माता, हे दाई, हे ददा, कोनो मोला भिक्षा दे दो दाई, कोनो मोला भिक्षा दे दो माता। मोर घर म पहुना आय, जेन लांघन भूखन दाई, मैं ओला जेवन करहूं दाई, मोला कोनो भिक्षा दे देव दाई। जल्दी करो, बेरा होवत हे, द्वार बंद करे के टाइम होत हे, जल्दी कर दे, जल्दी। मैं तो फुटहा करम के अभागे। थारी माँ समान दे दो। ये अभागे के लाज ला बचा ले। फुटहा करम के अभागे, ये अभागे के लाज ला बचा ले। हे माता, कोनो मोला भिक्षा दे दो दाई। ये अभागे के लाज ला बचा। ये अभागे जल्दी कर दे रे। जल्दी कर दे। जल्दी कर। के अभागे, ये अभागे के लाज ला बचा ले। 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 के लाज ला बचा ले। ये अभागे के लाज ला बचा ले। ये अभागे के लाज ला बचा ले। ये अभागे के लाज ला बचा ले। मैं तो फुटहा करम के अभागे, ये अभागे के लाज ला बचा ले। मैं तो फुटहा करम के अभागे, ये अभागे के लाज ला बचा ले। मैं तो फुटहा करम के अभागे, ये अभागे के लाज ला बचा ले। बनिया कहिथे, वो दाई, तैं हर अड़बड़ देरी झन कर वो, मोर दुकान ला बंद करे के बेरा हो गे हे, जल्दी आ, नहीं ते मैं बंद करके जावत हों वो। अइसे कहन लगे लगा, सिया राम। माता धरहरा कहिथे, हे बनिया महाराज, मोला कोनो भिक्षा नइ दे रे। बनिया महाराज, मोला उधारी सामान दे दे बनिया महाराज। मोर स्वामी भिक्षा मांगे बर गे। अही तहान मैं तोर जम्मो उधारी ल चुका दूं बनिया महाराज। मैं तोला उधारी नइ देंव कहेंव ना बाबू, मैं तोला उधारी नइ देंव, मैं तोला उधारी नइ देंव। बनिया महाराज, मोर नाव ला तोर बही खाता म लिख ले, फेर मोला सामान दे दे बनिया महाराज, मोला सामान दे दे। वो, जब तक तैं मोर मोल ला नइ चुकाबे ना, तब तक के मैं तोला सामान ला नइ देवंव वो, नइ देवंव। बनिया महाराज, तैं मोला मोल चुकाए बर कहत हस बनिया महाराज, फेर मोर करा तोर मोल ला चुकाए बर कहीं नइ हे बनिया महाराज, कहीं नइ हे, कहीं नइ हे बनिया महाराज, कहीं नइ हे। का कहे सुना रे? तोर करा मोल चुकाए बर कछु नइ हे कथस वो? कछु नइ हे कथस? ए तेरे, तोर करा तो सबो जिनिस हे वो, सबो जिनिस। चंदा बरोबर। गोरी तोर चेहरा। बनिया महाराज। अउ फूल के चेहरा तोर बदन। तोर जइसे सुंदरी वो नइ हे कोनो दूसर। नहीं बनिया महाराज। अउ सुनत हस गा रे, नारी के सबसे बड़े धन, ओकर मान, ओकर सम्मान। नहीं बनिया महाराज। ओकर मान, सम्मान होथे। नहीं बनिया महाराज। बनिया महाराज, बनिया महाराज, परहित सरीस धर्म नहीं भाई, पर पीरा सम नहीं अधम भाई। निर्णय सकल पुराण वेद करे। अब जानहु तात कहई कोविद नर। हे परमात्मा, हे भगवान, ये मोला कइसन दिन ल देखावत हस प्रभु? प्रभु, मोर लाज रखो गिरधारी। मोर लाज रखो बनवारी। मोर लाज रखो गिरधारी, मोर लाज रखो बनवारी, मोर लाज रखो। नहीं बनिया महाराज, नहीं बनिया महाराज। मोर लाज रखो गिरधारी, मोर लाज रखो बनवारी, मोर लाज रखो गिरधारी। नहीं बनिया महाराज। मोर लाज रखो गिरधारी, मोर लाज रखो बनवारी, मोर लाज रखो गिरधारी, मोर लाज रखो बनवारी। ठीक हे बनिया महाराज, मैं तोर मोल ल चुकाए बर तैयार हंव बनिया महाराज, मैं तोर मोल ल चुकाए बर तैयार हंव। फेर मोला सामान दे दे बनिया महाराज, मोर घर म पहुना आए, मोर घर म पहुना आए। अब लांघन भूखे मोर घर के दुवारी म बइठे पहुना महाराज, मोला सामान दे दे। अइसे कहिके माता सती धरा रहे बनिया कर कहन लगे न गा सिया राम। जय सिया राम। बनिया। ये होइस नवा करे। 16 आना गो। इहीच ला तो कहत रहेंव मैं हा। ये अपन मोल ला चुका। अउ सामान ला ले जा। अरे तोर सामान ला, अउ अपन मोल ला चुका। ले, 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 तोर सामान ला, मोल ला जल्दी चुका। ए बनिया महाराज, मोला ये सब सामान ला, ये झोरा म डार के दे दे बनिया महाराज, ये झोरा म जोर के दे दे। वाह, सामान के बदला नारी, वाह, वाह। ये गोरे, धर तोर सामान वो, अउ मोल ला जल्दी चुका गोरे। जल्दी चुका। ए बनिया महाराज, मोला, बनिया महाराज। वही समय के बात हे दाई दीदी महतारी हो, माता सती धरा रहे, सुघर सामान के झोरा ला बनिया के चेला ले धर दे न गा सिया राम। अउ उही के ना बगल में माड़े छुरी ला घलो धर लेथे न गा सिया राम। जय सिया राम। बनिया कहिथे, वो अब मैं मोर मोल ला चुका दे वो। तोर सामान ला धर अउ मोर मोल ला चुका दे। अइसे कहन लगे न गा सिया राम। जय सिया राम। माता माता सती धरा रहे। ठीक है बनिया महाराज, आज मैं तोर मोल ल चुकात हंव बनिया महाराज, मैं तोर मोल ल चुकात हंव। अइसे कहिथे अउ अपन दोनों स्तन ला काट के बनिया के हाथ म धरा देथे ना। अपन लोभ के कारण एक सती नारी के सतीत्व ला बंद करे के कोशिश करे परमात्मा। मोला माफी देहू दाई, मोला माफी देहू। माता सती धरा रहे झोरा ला हाथ में धरथे अउ अपन कुटिया डहर चलन लगे ना गा। सिया राम, जय सिया राम। तोर नैना बड़ा पापी राम, ये दोनों अखियाँ बड़ा पापी राम। तोर नैना बड़ा हे पहुना महाराज, दोनों अखियाँ। मैं ह कुछ सामान लेके आवत हंव पहुना महाराज, मैं सामान लेके आवत हंव। हे पहुना महाराज, अब ये तुम्हर पेट ह, मोर जेवन ले तुम्हर पेट ह भर जाही बनिया महाराज। तोर नैना बड़ा पापी हे राम, तोर अखियाँ बड़ा पापी हे राम। हे पहुना महाराज, कहाँ हो पहुना महाराज? मैं सामान लेके आगे पहुना महाराज। पहुना महाराज, कहाँ पहुना महाराज? ए पहुना महाराज, कहाँ चल देव पहुना महाराज? मैं तुम्हर जेवन खातिर सामान लेके आए हंव पहुना महाराज। तुमन कहाँ चल देव पहुना महाराज? पहुना महाराज, तुमन कहाँ चल देव पहुना महाराज? पहुना महाराज, पहुना महाराज, कहाँ चल देव पहुना महाराज? मैं तुमन ला जेवन घलो नइ कराए हंव पहुना महाराज, मैं तुमन ला जेवन घलो नइ कराए हंव। मोर ले बड़े अभागी, मोर ले बड़े पापन ये दुनिया म कोनो नइ होही। वही समय के बात हे दाई दीदी महतारी हो, सुघर अकन ले डोकरा के रूप म भगवान भोलेनाथ अउ डोकरी के रूप म माता काली अउ लइका के रूप म भगवान विष्णु जेन पहुना बन के आए रहिथे तेन अपन वास्तविक रूप में आके दर्शन ल देवन लगे ना गा। सिया राम। जय सिया राम। हे पहुना महाराज, कहाँ चल देव पहुना महाराज? हे बेटी धरा, हे बेटी धरा, हमन कहाँचो नइ गे हन बेटी, हमन इहीचे हवन। अउ हमन ह तो तोर ये सतीत्व के परीक्षा ल लेवत रहेन बेटी, ये तोर सतीत्व के परीक्षा ल लेवत रहेन। अइसे कहिके भगवान विष्णु कहन लगे ना गा। सिया राम। जय सिया राम। हे बेटी, तोर ले बड़े ये सती नारी ये दुनिया म कोनो नइ हे बेटी, कोनो नइ हे। ए पहुना महाराज, मैं आप ला जेवन नइ करा सकेंव पहुना महाराज, मैं आप ला जेवन नइ करा सकेंव। नहीं बेटी धरा, तैं अइसन झन कहा। आज तेहा जेन हमन ल जेवन कराए बर जेन अतिक बड़े कुर्बानी दे हस बेटी, याद रखबे, मैं तोला वरदान देवत हंव कि अवइया द्वापर युग मा तैं हर बनबे मैया यशोदा, अउ मैं बनहूं तोर किशन कन्हैया। अउ आज हमन ल जेवन कराए बर तैं जेन स्तन के बलिदान करेस दाई, तोर उही स्तन ले मन भर के गोरस के पान करहूं, अउ अपन भूख ल मिटाहूं दाई, अपन भूख ल मिटाहूं। अइसे कहिके भगवान विष्णु रहे सुघर वरदान ल देवन लगे ना गा। सिया राम। जय सिया राम। वही समय भगवान भोलेनाथ घलो कहिथे, हे दाई, महूं तोला वरदान देवत हंव दाई, अवइया द्वापर युग मा महूं ह राधा के रूप म आहूं अउ तोर बेटी बरोबर, तोर बहू बरोबर, तोर सेवा ल बजाहूं दाई, तोर सेवा ल बजाहूं। अइसे कहिके वरदान ल देवन लगे न गा सियाराम। जय सियाराम। वही समय माता काली घलो कहिथे, हे बेटी धरा, महूं ह तोला वरदान देवत हंव बेटी, महूं ह द्वापर युग में नाना प्रकार के रूप ल धर के तोर सेवा ल बजाहूं दाई, तोर सेवा ल बजाहूं। अइसे कहिके सुघर वरदान ल दे देथे न गा सियाराम। जय सियाराम। अइसे ढंग ले दाई दीदी महतारी हो, माता भगवती धरा रहे, जोन द्वापर युग म माता यशोदा के रूप म जनम धर के आथे न गा सियाराम। जय सियाराम। अउ सबरी ला तारे तइसे तार दे ना रामा। अउ महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। सबरी ला तारे तइसे तार दे ना राम, महूं ला उबार दे ना राम। आवव दाई दीदी महतारी हो, अइसे ढंग ले ये पावन कथा ला आप जम्मो झन के बीच म परोसे के प्रयास ल करेन न गा सियाराम। जय सियाराम। अगर हमर गाय बजाय म, झांकी ला देखाय म अउ कथा ला सुनाय म कोनो भी प्रकार के गलती हो गिस होही, तेला क्षमा करे के प्रयास करहू कथे न गा सियाराम। जय सियाराम। अउ राम नाम के लूट हे संगी, अउ लूट सके तो लूट, अउ अंत काल पछताएगा भैया, प्राण जाही जब छूट। अब होगे जाए के बेरा, ए भैया राम राम कहिले, के दीदी सीता राम कहिले। अब होगे जाए के बेरा, ए भैया राम राम कहिले, के दीदी सीता राम कहिले। अब होगे जाए के बेरा, ओ भैया सीता राम कहिले, ओ दीदी सीता राम कहिले। अब होगे जाए के बेरा, ओ भैया राम राम कहिले, के दीदी सीता राम कहिले। अब होगे जाए के बेरा, ओ भैया सीता राम कहिले, ओ दीदी सीता राम कहिले। ते भैया सीता राम कहिले, दीदी सीता राम कहिले। ए भैया सीता राम कहिले, ओ दीदी सीता राम कहिले। ते भैया राम राम कहिले, ते दीदी सीता राम कहिले। ए भैया राम राम कहिले, ओ दीदी सीता राम कहिले। अब होगे, अब होगे जाए के बेरा, भैया राम राम कहिले, दीदी सीता राम कहिले। अब होगे जाए के बेरा, ओ भैया सीता राम कहिले, ओ दीदी सीता राम कहिले। सीताराम कहे।